100 यज्ञ करिया। और कृष्ण भगवान कह्यो कि जो 100 यज्ञ संपूर्ण वे आपके, तो 95 शंख है ने, वो अपने आप बाज जाई। तो आप देख लीजो कि आपणा 100 यज्ञ संपूर्ण वेगा। तो बी टाइम के मायने 88,000 ऋषि मुनियां ने बुलाया, सब देवता ने बुलाया और सबने भोजन प्रसाद जिमायो और 100 यज्ञ संपूर्ण वेगा, वो शंख बाज्यो नहीं हो। पांडव कृष्ण भगवान ने पूछ्यो, भगवान आप कह्यो ज्यूं मैं कर दियो, फेर भी वो शंख नहीं बाज्यो है, तो इको मतलब म्हांके 100 यज्ञ संपूर्ण हुया कोनी। कृष्ण भगवान बोले, रे भाई, एक संत बाकी रहेगा। 88,000 ऋषि मुनियां ने जिमाया हो ने, जांमूं एक संत बाकी रहेगा। बोले, कुण है? के सुपत जी महाराज, जाति रा हरिजन हा। और बे पंचग्रासी हा, पांच ही ग्रास जीमता। तो बाने बुलाबा के वास्ते भीम जी ने भेजे। तो भीम जी जाय परा बोले, महाराज, म्हारे घरे पधारो, रसोई पाणी जीमो, मैं 100 यज्ञ करिया, तो आप भोजन जीमो तो म्हांके 100 यज्ञ संपूर्ण हो जावे। संत मना कर दियो, तो भीम जी कांई थोड़ा आड़ू आ। बोले, महाराज, मनूं चालो तो ठीक है, नी बार उठार ले जाऊं। महाराज मन में विचार करियो, इको मतलब भीम जी के मन में घमंड है और इनका वीर पुरुष के मन में अभिमान भी चोखो नहीं है। महाराज कह्यो, भीम जी, मैं जरूर थारे घरे जीमबा चालूं, पण म्हारे झोली है जो मायने कुटिया में पड़ी है, बा झोली उठा ल्या। तो के भीम जी जाय परा बी झोली में हाथ घाले, तो भीम जी रे मायने 80,000 हाथियां बळ हो। तो बी टाइम के मायने एडी हूं चोटी तक पसीनो आयगो, बाकी बा झोली बठूं हली कोनी। तो बाने ज्ञान होगो, इको मतलब महाराज तो आर पार पूग्योड़ा है। क्योंकि झुके कठे के ऊपरलो मिले जदी। भूख जतो तो भोळो कोनी, और रीस जतो होशियार कोनी है। कई किया करे, फलाणो आदमी तो आड़ू है के, एकलो वेर मुंडा के 10 जणा वे ना, बठे आड़ूपणो करे जो ठा पड़े के तो आड़ू है। तो बठे बा रीस आवे ही कोनी। तो भीम जी आय परा मना कर दियो कि महाराज तो नहीं आवे। तो बी जगह द्रौपदी और अर्जुन गया है, बोले, महाराज, म्हारे घरे पधारो, रसोई पाणी जीमो। महाराज और मना करे तो बा द्रौपदी कियो है कि बापजी, मैं नहीं कहूं, थांका हाथी संत केर गया है कि संत मिलण को चालिए रे तज माया अभिमान, ज्यूं ज्यूं पग आगे धरे रे त्यूं त्यूं यज्ञ समान। एक एक पांवडो यज्ञ के समान वेवे, सत्संग में आवे, संतां कने आवे तो। तो मैं तो आई जते म्हारे 100 पांवडा वेगा, 100 यज्ञ संपूर्ण है। तो अतो प्रेम हुयो बांके, जद वे संत जार बांके घरे भोजन जीमबा ने बैठ्या। तो 36 प्रकार का भोजन बणायोड़ा जार पुरस्या, तो वे पंचग्रासी हा, सगळा ने भेळे मिलाई और जीमबा लाग्या। बी टाइम में द्रौपदी मन में गिलानी कर ली के श्यामीड़ा ने खाबो ही कोनी आवे, के इनका भोजन है जका की धूल करियो। तो संत पाछो हाथ खांच लियो। कृष्ण भगवान कियो, द्रौपदी, तने गोयरो खायो अब, पगां पड़ां के? तो बी जगह द्रौपदी पगां पड़ी है। और वे पांच ग्रास जीमता ही वो 95 शंख अपना आप बाजगो। तो बी टाइम में पांडव है जका सब देवता के धोक लगाई है। और द्रौपदी सबके धोक दीनी, बाकी रुक्मणी जी के धोक कोनी लगाई। तो बी जगह ही रुक्मणी जी के तो बस बा मन में रीस माई कोनी, क्यों हाथी कांई मोटी होगी आज, हाँ, म्हारे के नी दी। तो बे बठूं छाने ही निकलगा। तो कृष्ण भगवान ने तो ठा पड़गी कि आपाळा तो कोप करगा दीखे। कृष्ण भगवान घरे जावे तो आगे रुक्मणी जी रीसायोड़ा बैठा, बोले, देराणी कांई हुयो? क्यों बे थाळा पांडु अता मोटा होगा, सबके धोक लगाई, बाकी म्हारे धोक कोनी लगाई। कृष्ण भगवान समझावे, भूल चूक तो होती आई है, तो सब हो जावे। क्यों नहीं, मैं भूल चूक कोनी मानूं इने। बी जगह मने द्रौपदी और लक्ष्मी जी सगळा चिड़ाबा लागा। ब्रह्माणी कियो कि तू सबना हूं छोटी है, म्हे मोटोड़ा की राणियां हां, जर म्हांके धोक दी है, तू तो एक गुवालिया की लुगाई है, थारे कुण धोक देवे? तो मने चिड़ाई ना, जर मने सहन कोनी हुई। तो कृष्ण भगवान कियो, जदी इको तने ज्ञान करणो पड़ी कांई? कियो इको ज्ञान वेणो और बांको घमंड टूटणो। तो कांई कृष्ण भगवान बठूं रवाना वेवे, रुक्मणी जी ने साथे ले पाछा पांडवां कने, अर कांई आपणी राम सभा शांति हूं सुणे अर कांई बातां बणे। अरे गढ़ रे हथनापुर मईने आरंभ रची। जरा जुगां की कोई खबर पड़े ओ। ए छोटी छोटी बातां का बांके बणगा रे अचंबा, अचंबा भाई। इणे धरती अमर ने कोन घड़े रे, पंडवारी वेरी संवरो पार लंगावे रे, लंगावे रे भाई। हाँ जी। बोलो कृष्ण चंद्र भगवान की जय हो। श्याम जी महाराज की जय हो। केवे गढ़ हथनापुर में आरम रचिया र बठे बैठा पांडुड़ा भजन करे हो। केवे कन्हैयो सुण ल्यो पांडवां, थाने कताक जुगां की खबर पड़े हो। बी टाइम के मायने पांडव कियो जी भगवान, अबार म्हाके सुवामणी आळो काम सलटार थे तो गया यार, बींदड़िया ही म्हे पूरी बांधी, बेगा आया पाछा। कियो म्हारे एक छोटो प्रश्न उलझ गो, बीके वास्ते आयो हूँ। अर आप सतवादी पांडु हो, तो आप तो उत्तर दे ही सको हो। अब अर्जुन तो कहे मैं देऊं और बने भीम जी को छोड़े के पहले मैं देऊं। तो के बोले, आप प्रश्न काई है? कृष्ण भगवान के भाई छोटी छोटी बातां का म्हाके बणगा अचंबा री धरती र अंबर ने कोण घड़्यो? यानी आसमान और धरती ने कुण घड़ी के? अति कहता ही पाण भीम जी अर्जुन सामो देखे, अर्जुन भीम जी सामो देखे, कोई दादी के सामो पोतो देखे ज्यूं। अरे बापजी, आ तो म्हाने ठा कोनी, म्हे तो जलम्या जरे इनका ये रूंखड़ा रे, इनका ये डूंगर रे, यां पाणी का तळाव भर्योड़ा रे देख्या कियो। अर आकाश में यो सूरजी बार जियां हो, यां तारा देख्या रात में। तो बी टाइम के मायने भीम जी कियो, म्हाके जन्म की देवाळ माता कुंता है, बाने जरूर पतो वे सके। तो बोले, बाने पूछ लियो। तो जाई परा माता कुंता ने पूछे तो कुंता ही मना कर दियो, बीरा, ई चीज की तो मने ही ठा कोनी। मैं जन्मी जी टेम ए भाकर डूंगर रिया हा, आ धरती तो इसी देखी मैं तो भाई। पांडव कियो, भगवान, म्हाके माता ने भी ध्यान तो कोनी। कृष्ण भगवान कियो, तो थाके निजर में कोई यान को आदमी बता दियो मने, जको मने ई प्रश्न को उत्तर दे सके। तो बी टाइम के मायने माता कुंता देखर बोले कि भाई, चारों वेद मुख जबानी याद है ब्रह्मा जी ने, तो ई प्रश्न को उत्तर थाके ब्रह्मा जी जरूर दे दे के। कियो ठीक है। कृष्ण भगवान कियो, तो अतो मोटो प्रश्न है, तो ईको उत्तर थाने कोनी चाहिजे काई? कियो चाहिजे तो जरूर है, मैं तो आ बात सोची कोनी कदी। तो अठे बैठा बैठा काई करो, चालो म्हारे साथ। तो काई पांचों पांडव, कृष्ण भगवान, राधा रुक्मण और माता कुंता साथ में, द्रौपदी साथ में, सगळा भेळा वेर काई देखो ब्रह्मा जी के दवारे जावे, अर काई प्रश्न पूछे, अर काई बातां बणे देखो। अरे पांचू रे पांडु संग में कंवर कन्हैयो है जी। अबे ये ब्रह्मा के दरबार सजे रे, पांचू रे पांडु संग में कंवर कन्हैयो, कन्हैयो जी, हाँ जी। वाह भाई रुस्तम। ए ब्रह्मा के दरबार जुड़े हो, केवे रे कानूड़ो अब सुण ले ब्रह्मा। ए जी, थाने कतरा जुगां की रे खबर पड़े हो। छोटी छोटी बातां का रे बणगा रे अचंबा। ए जी, इने धरती अंबर नहीं कोण घड़े हो। पंडवारी वेरी समरो पार लगावे रे, लगावे जी, हो जी। बोलो भक्त और भगवान की जय हो। केवे पांचों पांडव संग में कंवर कन्हैयो और बे ब्रह्मा के दरबार जुड़े हो। सगळा जाय परा'र ब्रह्मा जी के द्वारे खड़ा होया है। ब्रह्मा जी मन में विचार करे, वा सगळा भेळा वे'र कांई काम आपूं। तो बी टाइम के मायने कृष्ण भगवान केवे, चार वेद थांके मुख बिराजे'र थाने कताक जुगां की खबर पड़े हो। म्हांके एक प्रश्न उलझ गो और बी प्रश्न को आप कने उत्तर पूछबा ने आया। ब्रह्मा जी कियो, बैठो, पहली मैं स्नान करूं। भीम जी कियो, ओ स्याही पूरो हाल, ओ सोरो उत्तर थोड़ो देगी। हाँ, स्नान करूं के ब्रह्मा जी स्नान कराया'र भीम जी कियो, बता दियो। कियो, हाल मैं अगरबत्तियां करूं, पाठ करूं कियो। थारी भली वे भाई, कियो करो पाठ। तो बी टाइम पे पाठ करे और बाद के मायने ब्रह्मा जी कियो, अब बताओ, थांको कांई प्रश्न है? कृष्ण भगवान कियो, छोटी छोटी बातां का म्हांके बणगा अचंभा अर ई धरती अम्बर ने कौण घड़े? ई धरती अर अम्बर ने कुण बणायो? ई बात को म्हांके थोड़ो प्रश्न उलझ गो के। ब्रह्मा जी भीम जी ने कियो, रे भीमड़ा, मायने एक बोरी पड़ी है किताबां की, बा बारे ल्या कियो। तो भीम जी ल्या'र बा बोरी मूंडा आगे रखी है। कियो, इमें लालती किताब काढ़, लालती है ना, बा काढ़ कियो। भीम जी लालती किताब काढ़ पकड़ाई है, पूरा पाना उथल और कियो, भगवान, ई प्रश्न को उत्तर तो म्हां कने ही कोनी। भीम जी कियो, ओ ले माता, वो बिरमू ही थारे परिवार को दिखे। हाँ, थे तो कियो ने के उत्तर दे दिए ही। भीम जी कियो, अति देर पहली थे अता, ये माऊ डोडा कियां बोला, पाठ करूं रे। कांई मतलब ये पाठ को बच्चों? उत्तर तो आवे ही कोनी, खोटी कर दिया। तो बी टाइम कृष्ण भगवान कियो, ब्रह्मा जी, थां कने कोई यान को आदमी है तो म्हाने ई प्रश्न को उत्तर दे सके? ब्रह्मा जी कियो, भाई, और तो म्हारे निजर में कोनी, पण देवां को देव महादेव है, अर बो डोकरो खासा पुराणो है, बाने जरूर ई बात की ठा वे सके। बाकी मैं तो जके दिन ई धरती ने, ई आसमान ने यान को ई देख्यो आयो, जके दिन समझ लीनी और इसा ही देख आ गया। तो बी टाइम के मायने भीम जी कियो, ब्रह्मा जी, ई प्रश्न को उत्तर थाने कोनी चाहीजे कांई? कियो, चाहीजे तो है। कियो, जरा अड़काई मुलडो झड़काए, और म्हांके साथ ही। हाँ, तो कांई ब्रह्मा जी और ब्रह्माणी साथ में पांचू पांडव, सती द्रौपदी माता कुंता, कृष्ण भगवान, राधा रुक्मण सगळा भेळा वे'र कांई देखो शिव जी के द्वारे जावे है अर कांई बातां बण जावे है। कोई लुगाई की कांई जीभ ज्यादा चालती। बा कांई करियो, कोई ब्याव मंडगो जो कोई ब्याव में बीर हुई आपके पीर में रवाना हुई जद बो आदमी कियो, बी आदमी ने कियो, थे घर को ध्यान राखजो और मैं जाऊं के। बो कियो, जावे तो है, पण होलिये चलाई कियो। बा कियो, जी मैं कोई मोटरसाइकिल लेर थोड़ी जाऊं। कियो, मैं मोटरसाइकिल कोनी कहूं, मैं थांली जीप को कहूं, चाले घणी है कियो। कठे माजना पड़ा ली। तो बी जगह रवाना होवा लागे रे ब्रह्मा जी वाने, ब्रह्माणी ने समझावे, कियो तू बोलजे मती हो, थारी घणी चाले है। अरे कंवर कन्हैयो संग में ब्रह्मा ने लीना है जी। अबे अरे शिव जी के दरबार सजे ओ, कंवर कन्हैयो संगे ब्रह्मा ने लीना, लीना रे भाई हो जी। ए धरती अंबर याने कोण घड़े रे। पांडवां री बेड़ी सांवरो पार लगावे रे, लगावे जी। ओ जी। बोलो भगत दुर्लभ भगवान की जय हो। केवे कंवर कन्हैयो संग में ब्रह्मा जी ने लीना और बे शिव जी के दरबार जुड़े हो। अठीनो कृष्ण भगवान, राधा रुक्मण और ब्रह्मा जी ब्रह्माणी, पांचों पांडव, सती द्रौपदी, माता कुंता, सगळा ने आता देख्या। शंकर भगवान कैलाश पर्वत पर बैठा ही। और भगवान पार्वता जी ने कियो, पार्वता, ए सगळा अठे भेळा वेर आवे ने, तो आ लारला को तो मने डर कोनी, पण साथे ओ किन्नियो आवे ने किन्नियो, ओ कळे कंवर है कियो। हाँ, आ फूकी आपणे को कळे की कोथली है, और ईके मायने काई है? केवे के 16 कळा उतारा, तो कळा को तो इमें पार ही कोनी। ओ कोई मोटी राड लेर आयो है, और ओ न्याव म्हारा हूँ सुधरेलो कोनी। तो मैं अठे हसारे भैंस्यां चरैया के मायने एक पाडवा को रूप बणार बैठूं हूँ, तू बाने बताई मत। और कह दीजे काई कटी ने ध्यान में है के। तो बी टाइम के मायने शंकर भगवान तो सारे बठे कोई डूंगर कने पाडा चराबा में आपका पाडा को रूप बणा लियो। और अठीने ब्रह्मा जी और कृष्ण भगवान द्वार पर पहुंचा है और माता पार्वती ने जार पूछे है, कियो शंकर भगवान कठे है? पार्वता जी कियो साहब, मैं तो म्हारी जिंदगी में झूठ बोली कोनी, वो पाडो बण्योड़ो ऊभो। के ताई झूठ बोला? अति बात कहता ही ब्रह्मा जी कियो जी, बांके मायने अतो डर कियां बड़ियो? कियो थांको बे कियो कोई को डर कोनी लागे, मने तो किन्निया को डर लागे। ओ साथे है ना, ओ गलत है। तो बी टाइम के मायने ब्रह्मा जी कियो जा भींव जी पतो लगा। भींव जी कियो पछे सगळा ही पाडा है, पछे मने काई ठा पड़े किसे शंकर भगवान है। तो बी टाइम के मायने ब्रह्मा जी रवाना होया, जद बा खिताब वाली बोरी है ने भींव जी ने ऊंचा दीनी, कियो साथे ले ले। कियो यूं काई करां कि मैं कई चीजां है मूंडा काम आई। तो ब्रह्मा जी कियो भींव जी बी बोरी के मायने एक कालची किताब काढ़। कालची किताब काढ़ दीनी है, ब्रह्मा जी देख र कियो देख, शंकर भगवान जको पाडो बण्योड़ो है, बीके पंच कल्याण है, धोळा पग है, माथा में टीको, चावरो पूंछ है, वो ही शंकर भगवान है के। आपां किया करां ने पशुपति महादेव, बी जगह शंकर भगवान पशु को रूप धारण करियो, जद आज वो पशुपति महादेव बाजे। यानी अलग-अलग जगह पर बांका रूप हुआ ने, जियां जियां बांका नाम पड़गा। रोड पर मिंदर है तो रोडेश्वर महादेव, लोहड़ियाल ढाणी में तो लोहड़ियासर महादेव, अलग-अलग जगह हूँ नाम पड़ियोड़ा है। तो बी जगह भींव जी जाय पर पतो करे तो शंकर भगवान एड़ी माया फैलाई जो सबने एक सरीखा कर दिया। भींव जी पाछा आर कियो, ब्रह्मा जी थांली खिताबां हूँ सांटा खा लियो। ए साल उतार होगी थांके। हाँ। अरे सांटा क्यों खा लिया? कियो ए साल उतार होगी। थे कियो एक ही पंच कल्याण है, बे सगळा ही सरीखा ही है। ब्रह्मा जी कियो यां कर, मायने एक धोळी खिताब और बा काढ़। भींव जी कियो इको मुंडो बांधबा जी बोरी को, अब खिताब माली काम आवेली। कियो थारे कने काई किताब है? कियो मैं एक पग तो डूंगर के ई साइड में रखूं और एक ई साइड में रखूं। अरे जता भी चरे ना सांर, म्हारे पगां नीचो कर घेरो आने। जको शंकर भगवान है, म्हारे पगां हेठो कर कोनी निकले। और अगर पगां नीचो कर निकल जाए ना, परती प्रलय हो जाए, पछे आपणे कोई रोग ही कोनी रहे। तो बी टाइम के मायने सगळा ने घेरबा लागे तो शंकर भगवान एक छोटा का पाडकिया को रूप बणायोड़ा, आडे पालडे पड़ियोड़ा, मुंडा में झाग आयोड़ा। ब्रह्मा जी कियो, ओ है भाई अब, कियो अब पूछ लियो। तो बी जगह कृष्ण भगवान कियो, डोकरा आज अत्ता दोरा दर्शन कारण? कियो थारो ही तो है रोग, मने थारो ही डर लागे। बोल काई राड लेर आयो है? कियो म्हाके छोटी छोटी बातां का बणगा अचंभा री, धरती अंबर ने कोण घड़े? शिव जी कियो बीरा रे, मैं तो जन्मियो ने जद इस्या ही देखिया। एन का ये डूंगर आ र, एन का थांके सुरजी र, ए तारा र धरती सी, म्हारे तो कोई फर्क कोनी आयो। बी टाइम के मायने भींव जी कियो, लियो ब्रह्मा जी, ए थांकाला शिव जी है ने, ए बेल हुगी र टाइम दोपहर हूँ बत्तो होगो है, मने भूख लागवा लागी। क्यों भूख लागी? मुझे म्हारे बस की बात कोनी के। कोई काको गियो भतीजी हूँ मिलबा ने। अब मुंडा के भतीजी को गांव आयगो तो बी भतीजी आळे घरे गया परा। जाता ही पाण बा भतीजी राजी हुई, काका जी आज कठीनो आयगा? कियो भाई आगे जावो के, और गेला में थारो घर आयगो जर मिलबा ने आयगो के। अब बा कांई के भतीजी जकी रोटियां बणा रवाना होयोड़ी खेत में, सगळा सासू ससुरा र देवर जेठ सगळा खेत में गियोड़ा काम करबा ने। 15-20 आदमियां की बा रोटियां बणा ले रवाना होयोड़ी, बी टाइम वो काको पूगो। मनवार कर ली, कियो काका जी रोटी जीम लियो। कियो लिया भाई टेम है। अब बा रोटी जीमवा लागी है, चार पुरसी, आठ पुरसी, 16 पुरसी, यानी 15 आदमियां की रोटियां जकी वो बुआ र काका जी जीमगा। तो बी टाइम के मायने बा भतीजी कियो, कांई काका, अब पाणी को लोटो लियाऊं कांई? कियो भाई रोटियां निवड़गी जर लोटो लिया, और तो कांई है एकाधी जर और लिया। तो बी टाइम पाणी को लोटो भर पकड़ायो है। वो चलू कर आपको तकियो लगा र सोबा ने सोचगो, जर बा भतीजी कियो, सोबा कोनी जो, हथायां करो म्हारा हूँ। थे सोचो कि भाई धाप र जीम नींद ले ल्यूं, हथायां करो। कठीनो आया और आगे सी जावो? कियो जाऊं कांई, थांला अगला गांव के मायने बठे एक धाम बतावे है, बठे आखा पूछबा ने जाऊं। कियो कांई हो? कियो म्हारे हाले कांई ठा कांई हो, भूख कम लागे कियो। बा भतीजी कियो थारी भली वे, 15 आदमियां की रोटियां खायगो, और ही कहे कि भूख कम लागे। बा भतीजी कियो काका, के तो थारा आखा उघड़ेला ही कोनी बठे। अगर आखा उघड़ जावे तो पाछो ई गेले मत आई, चेंज कर लीजे गेलो थारो। हाँ, दूसरो ही संभाल लीजे थारो। तो भींव जी कियो भाई म्हारे भूख लागी, मुझे बस की बात कोनी रेवे, टाइम दोपहर हूँ ज्यादा होबा लागो। तो बी टाइम के मायने शंकर भगवान ने पूछे ब्रह्मा जी कि थांके निजर में कोई यान को आदमी है जको म्हाने ई बात को उत्तर दे सके। शंकर भगवान कियो और तो कोई कोनी, सुमेर पर्वत पर कुबेर जी महाराज है, बहुत आदि अनादि है, बे जरूर ई बात को उत्तर आपां ने दे सके। बी टाइम भींव जी देख र बोलियो, तो अतो मोटो प्रश्न है, ईको उत्तर थाने कोनी चाहीजे कांई? शिव जी कियो चाहीजे तो, कियो कांई लसण छोलो हो रहा। तो शंकर भगवान माता पार्वती जी साथ में पांचू पांडव, कृष्ण भगवान, ब्रह्मा ब्रह्माणी रवाना वेर कांई देखो सुमेर पर्वत पर कुबेर जी के दरबारे जावे है। अर कांई आ बातां बणे देखा। अरे कंवर कन्हैयो संग में भोला शंभू है जी। अबे ये सुमेरा दरबार सजे रे, कंवर कन्हैयो संग भोलो रे चालो रे, चालो रे भाई आजी। बोलो शंकर भगवान की जय हो। केवे कंवर कन्हैयो संग में भोला सिंगू और वे कुबेरा के दरबार जुड़े हो। कुबेर जी महाराज के भी सुमेर पर्वत के सामने जाय खड़ा होया है। तो केवे कुबेर जी महाराज भक्ति के मायने एड़ा लीन होयोड़ा, ऊपर उदय आयोड़ी, दोपड़ी उग्योड़ी। बी टाइम के मायने ब्रह्मा जी देखकर बोले, महाराज तो समाधि में लीन है, अब आने जगावां ही कियां? भीम जी कियो, भाई थे उत्तर देवो ने तो बाहर जगाए तो मैं देऊं। बाहर ऊपर जार कोई पालका में मूली पाड़े ने, जियां पाड़ बठूं खड़काऊं जको आधेट आए तो परा जागी। महाराज कियो, भीम जी अगर ये सुण लियो ने तो एक दो को बानी बणा देला, संत है, छोटी की चीज कोनी है। भीम जी कियो, बापजी टाबर, हमें तो गलती कर दिया करां, म्हारो स्वभाव है यां ही। तो बी टाइम में ब्रह्मा जी कियो, भीम जी, बा किताबां वाली बोझी है जो बठे ही मेल जाइयो के जाइयो आगे? कियो, बोझे मरूं तो हूं हाल। बी के मायने एक किताब निकाली है और ब्रह्मा जी बी के मायने ध्यान करियो तो कुबेर जी महाराज कने एक प्रश्न सुणावे ब्रह्मा जी, पुराणी बात। और कांई बात कुबेर जी के कानां पड़े, और कांई कुबेर जी महाराज की समाधि टूटे, और कांई बातां बणे। अरे 12 रे बरसां तक जोगी ईंदो बणियो है जी। अबे हे माता के गर्भवासी रमे रे, 12 रे बरसां तक जोगी ईंदो बणियो, बणियो भाई, हाँ जी। अबे माता के गर्भवासी रमे रे, कांई रे जोगीड़ा अब तापे रे तापणा। हे जी, थाने कतरा जुगां री रे जोगी खबर पड़े हो। अरे छोटी छोटी बातां रा रे बणगा रे अचंबा। हे जी, इणे धरती अमर ने कौन घड़े हो। पंडवारी बेड़ी रे सोरो पार तो लंगावे रे। ओ लंगावे भाई हो जी। बोलो भगत और भगवान की जय हो। केवे 12 वर्षां तक जोगी ईंडो बणियो और माता के गर्भ मांई रमे हो। कुबेर जी महाराज केवे 12 वर्षां तक माँ के गर्भ में रह्या। तो बी टाइम के मायने बा बात बोलता ही कुबेर जी मन में विचार करे, रे म्हारा हूँ पुराणो आदमी अठे कुण आयो? कोई ने पतो ही नहीं बात को। पलक खोल देखे तो आगे सगळा देवता पांचों पांडव सामने खड़ा है। कुबेर जी देखकर बोले, रे भाई, आज सगळा साथ है, कांई काम आया हो? बोले, महाराज, म्हाके एक प्रश्न उलझ गो। बोले, कांई? के छोटी छोटी बातां का म्हाके बणगा अचंबा री, धरती अम्बर ने कौन घड़े हो? ई धरती ने आसमान ने कुण बणायो हो? ई बात को म्हाके प्रश्न उलझियो और आप सबना हूँ पुराणा हो। कुबेर जी महाराज कियो, भाई रे, मैं जन्म्यो जरी इसा ही देख्या मामला है तो। भीम जी का गोडा टूट का बठे नीचे बैठ गया। क्यां के सुबह का चाल रिया, अर भूख लागी, टाइम दोपहर हूँ ज्यादा होगो, और हाल तक आपणा प्रश्न को उत्तर नहीं मिल रियो है। आगू आगे आदमी तो बतावे, बाकी उत्तर देबाळो कोनी मिलियो हाल। तो बी टाइम के मायने ब्रह्मा जी कियो, भीम जी, अब तू जार म्हां में सबको छोटो और पोतो बण गया, पग ही पकड़ ले दादाजी का। चरणां के मायने झुक जा के बापजी, आप बिना म्हाने कोई बतावाळो कोनी है। तो भीम जी जाय परा'र कुबेर जी महाराज का पग पकड़ बैठ जावे के बापजी, आप पुराणो कोई है ही नी, आप या बात नी बताओ तो दुनिया में बतावाळो कुण है? अरे म्हाके मोटो प्रश्न उलझेड़ो है। कुबेर जी महाराज कियो, बीरा, एक समय मने सपनो आयो, बस सपना आळी बात तो तने बता सकूं के। भीम जी कियो, किसी बताओ जकी बताए बतो म्हाने फ्री करोगे। हाँ। ब्रह्मा जी कियो, भीम जी पूछ्या जाए तो सपना को तो ओळावो है, बाकी सांचली बताई के। कुबेर जी कियो, भाई सांची मत मानजिए, मैं तो सपना की बात कहूं, मने सपनो आयो। कियो, बताओ। तो बी जगह कुबेर जी महाराज कांई तो बी प्रश्न को उत्तर देवे है, कांई आपणी राम सभा शांति हूं सुणे रे कांई बातां बणे है। अरे एक रे समय में भीम जी पवन बाजी, बाजी भाई अब मोटा मोटा पर्वत नीचे आई गिरे ओ। एक समय में भीमड़ा पवन चाली रे, चाली भाई, कोई मोटा मोटा पर्वत नीचे आय पड़े रे। शेष किरण्यों मारो सूरजी देव तपियो रे, तपियो भाई अबे। अरे तांबा वरणिया धरण वणे रे, शेष किरण्या को मारो सूरजी राजा तपगो रे, तपगो भाई हो जी। ए तांबा रे वरणी रे धरण बणे ओ, 900 रे नदियां। 900 ई नाला रे, नाला भाई, म्हारा कुबेर कुंडे कोई नीर सूखे रे, 900 नदियां रे 900 रे नाला रे, नाला रे भाई। बोलो भगत और भगवान की जय हो। केवे एक समय में भीमजी पवन बाजी रे मोटा मोटा पर्वत नीचे आय गिरे हो, यानी मोटा मोटा पहाड़ आने इनकी हवा चाली जो कोई रुई का चूका जावे ने, जियां उड़ता ही गया गया। और शेष किरण्या मारो सूरजी देव तप्यो, और सूर्य भगवान यान को तप्यो के और धरती के तो नेड़ो आयगो, तांबा वरणी धरण बणे हो, पूरी धरती ने तांबा के जियान की वेगी। तांबा को कलर वे ने, बियान को कलर धरती को वेगो। 900 नदियां रे 900 नाला और मारा ई कुबेर कुंड को नीर सूखे हो। यानी धरती को पाणी तो कई बार सूखेड़ो है, पण मारे कुबेर कुंड को पाणी कोनी सूख्यो। पण बी टाइम तो मारे ई कुबेर कुंड में पापड़ा जमगा कियो। तो बी जगह भीमजी कियो बापजी, इयान को टाइम आयो, तो पछे बियान का टाइम के मायने पछे बच्या कियां? हाँ। तो कुबेर जी महाराज कियो भाई, बी टाइम में बच्या तो हा। के कुण? कियो बीरा, अतीक बात में देखे जिसी एक मया मारी तो नींद उड़गी कियो। भीमजी कियो दादाजी पाछा सो जाओ। बाकी बात तो पूरी बताणी पड़ी अब। कियो भाई, अब मने आगे की याद कोनी रे। ब्रह्मा जी कियो, ए सपना को ओळावो लेवे, पूछ्या जा तू। दादा के पोतो लाडलो होया करे, अरे तू तो पक्को ही पोतो बण जा बे। क्योंकि पोता के दादा के लाड हल्लो हुया करे। तो बी टाइम भींव जी चरणां के मायने गिर जावे के दादाजी, आगली बात तो आपने बताणी पड़ी। तो कियो बीरा, बी टाइम के मायने मने जोरदार तिस लागी। जर मैं म्हारे सुमेर पर्वत नीचे उतरियो ने, जर एक छोटी की वार्ता और देखी। भींव जी कियो सुणाओ देखां। तो कुबेर जी महाराज कियो है। अरे पांच विचारे एक देखी रे सूरड़ी है जी। अबे अरे पर्वत नीचे बातो दो बचरे रे, पांच विचारे एक देखी मैं तो सूरड़ी है जी। हाँ जी। हाँ भाई दोस्तों। अरे पर्वत नीचे हरि दो बेचरे ओ। हे जी कई रे कुबेरा तने प्यास सताई रे, सताई भाई म्हारी बटे। अमलिया की रे मनवार करे ओ। अरे पंडवारी बेड़ी समरो पार लगावे रे, लगावे जी, ओ जी। बोलो राम जी महाराज की जय हो। केवे, जी टाइम मने प्यास लाग्योड़ी, बे पहाड़ ऊं नीचे उतरियो, पांच विचार एक देखी सुरड़ी, और बी पर्वत के नीचे बे दो चरे हो। बीरा नीचे आयो, बी टाइम के मायने पांच तो विचार और एक सुरड़ी और थोड़ी की कोई दोबड़ी की जड़ां ही बाने बे खावे ही। और मैं सारो कर निकलबा लाग्यो, जर मने कियो काई रे कुबेरा तने प्यास सताई। ए कुबेर जी महाराज, धरती पर कठे ई पाणी नी है, अगर तिस लाग्योड़ी है ने, तो म्हाका ईंटोड़ा छोंतका पड़िया जका थे थोड़ा आगे मुंडा में ले लियो, जो की हमी बापर जावे। तो मैं मन में विचार करियो रे, आ सोल्डियां का ईंटोड़ा खार कताक दिन जीवां, इना ऊं तो मरणो ही चोखो है। तो मैं तो बठूं भीर हुबा लागो। कृष्ण भगवान कियो जी कुबेर जी महाराज, थे केवो के धरती तांबा वरणी वेगी, अरे कोई उबरियो ही कोनी हो, बे पांच विचार बा सोल्डी बे कुण हो? कियो भाई जती सती उबरिया। कियो तो बस एनका जती सती कुण आ? कुबेर जी महाराज कियो बीरा बी सोल्डी आला अर बा पांचू बिचाला पंजा देख्या, जर ए माता कुंता ऊं अर पांचू पांडवां मेल खावे कियो। ए हा बी टाइम। बी टाइम ब्रह्मा जी कियो बन चालो म्हाने भीष्ट करो कियो। थे तो सोल्डा रा बणियोड़ा इनका शर्म कोना, म्हाके भेळा बैठ गा और भींव जी कियो थारी भली हो, म्हाने हाचा चैनित में घाल्या ने। इसी टावती मैं केने पूछतो। अब सगळा ने धाका दर आंतरे बैठा दिया। पांचू पांडव माता कुंता र आंतरे जार बैठ्या, बी टाइम के मायने द्रौपदी लांबो घूंघटो काढ़ भीर हुई। अरे के रुक्मणी जी मन में राजी हुया, म्हारे धोक तो कोनी दी, पण देख्या जा तू ही। काई भाव बिके के। अंग बात अड़ जावे ने, खोटी घणी हुवे था। हाँ। हासू बुआ के अड़ जावे ने, बहुत खोटी हुवे। कोई एक ही तो भाई और बीकी नौकरी लागी, अब ड्यूटी आयगी बीकानेर साइड में। अब लार बींदणी के हासू के बणे कोनी, जर बो काई बींदणी ने साथे ही लेगो लाई। मुंडा गर्मी वाली छुट्टियां हुई, जद पाछो आयो, 1.5 महीना वाली छुट्टियां में पाछो आयो, जद बा मीनो भर तो बींदणी राजी रहगी आस। अब 15 दिन आडा रिया जी टेम राड़ होगी। जद बा हासू काई करे, आपकी बीच में घोर ने लेवे। 15 दिन थारो पापा काट गयो। लोही पीणो है तो पी ले तू 15 दिन। केवे तो बींदणी ने सुणावे तो, पण बीच भी घोर को ओळावो लेवे। तो बात है ना कि खटकियां पछे खोटी घणी हुवे। तो बी टाइम में पांचों पांडव और माता कुंता और द्रौपदी एक साइड में जार बैठ्या है। अरे भीम जी कयो, दादाजी, म्हाने तो चैनित में कर दिया। ई किनिया को कीर की करणो है थाने, पूरी लाई इकी लगायोड़ी है, इन्ने ही म्हाके भेळे करो जरूर। तो बी टाइम के मायने कुबेर जी महाराज कयो, भाई अति दूर पूग्यो और बस नींद जागी। कयो, दादाजी, इयां तो कोनी बैठे, पाछा सो यो बोले नींद जाग वाली तो कोनी बैठे। कुबेर जी महाराज कयो, मने तिस लाग्योड़ी, थोड़ो आगे चालियो तो एक छोटी वार्ता मैं और देखी। कयो, फटाफट आबा दियो। तो कहवे, अरे एक रे मैं तो बठे देख्यो रे सरग रो, अरे जी अबे। अरे छाछी राबड़ी का खप्पर भरे रे, एक सरगी रो देखो मैं तो भीम जी, है जी, ओ जी। छाछ रे राबड़ी रा खप्पर भरे रोए। आई रे कुबेरा तने प्यास सताई रे, सताई भाई म्हारी बटे। अमलियां की तो मनवार करे ओ। अरे पंडवारी बेड़ी समदो पार लंगावे रे, लंगावे जी हो जी। बोलो शंकर भगवान की जय हो। केवे एक मैं तो देख्यो सरग रो, थोड़ो आगे गयो एक सरग रो और सरगरी आगे दोई लोग लुगाई। और छाछ राबड़ी का बे खप्पर भरे हो। अरे काई कुबेरा तने प्यास सताई रे, बे म्हारी अमलियां की मनवार करे हो। दोयूं बैठा बैठा एक खपरा के मायने आपका भेळे ही जीमा, सबड़का लेवा र लाळा र पाछी मायने ही पड़े ही। और मैं सारो कर निकल्यो जर कयो, कुबेर जी महाराज, धरती पर कठे ही पाणी नी है। अगर घणी तिस लाग्योड़ी है, सात जन्म की भूख मिट जाई, दो ही सबड़का थे ही ले लियो के। मैं मन में विचार करियो रे, आयान का ईंटोड़ा जीम र कताक दिन जीवां, ई नाव तो यही मरणो चोखो के। भीम जी कयो, अला दादाजी, अला बे कुण आओ? सरगरो और सरगरी। बी टाइम के मायने कुबेर जी महाराज कयो, भीम जी, बी अला चरण देख्या ने, बे पग ही ब्रह्मा और ब्रह्माणी हूँ मैच खावे। भीम जी कयो, ना ओरा माल बळ में कासादार होगी, थाने खिताबां बोझिया मारता ने, बा खिताब ल्यार, बा ल्यार। थे तो खुद ही आन का, मैं एकला तो कोनी अबे, मगला स्टाफ में आएगा होता है। ब्रह्मा जी कयो, भाई, बा टाइम बेन की, तो ब्या तो मने बिताणी पड़ी के। बी टाइम में भीम जी कयो, किनिया ने किसे र किसे गेल घालणो पड़ी, इने यां मत छोड़ दियो। कुबेर जी महाराज कयो, तिस लाग्योड़ी आगे चालियो, जर एक वार्ता और देखी के। बी टाइम शंकर भगवान कयो, म्हारे कोई काम को और मैं पाछो आ जाऊं। कयो, नी ढब जाओ, थोड़ा ढबो के नेठा। हाँ, थोड़ो नेठा और राखो के बाहर आ जाए। अबे मैं है गयो। अरे एक रे आगे मैं तो देख्यो रे शिकारी है जी, अबे अपनी रे चामड़ी रो खारे भरे ओ। हाँ, एक रे आगे मैं तो देख्यो रे शिकारी है जी, कोई अपनी चामड़ी रो शिकार करे रे। काई रे कुबेरा तने प्यास सताई है जी म्हारी। अरे अमल्या की रे मने वार करे रे। ए जी काई रे कुबेरा तने प्यास सताई रे, सताई भाई हो जी। अबे अमृत की रे मने वार करे ओ, छोटी छोटी बातां रा रे वणगा रे अचंबा, धरती अमर ने कोन घड़े रे, पंडवारी बेड़ी समरो पार लगावे रे, लगावे जी, ओ जी। बोलो भगत और भगवान की जय हो। केवे, एक आगे मैं देख्यो शिकारी और खुद की चामड़ी को ही श्रृंगार करे हो। थोड़ो आगे चालियो तो एक इनको शिकारी बैठो, एक ठूंठ को सिलगा मेल्या और खुद की चामड़ी ने काट काट बीं में नाखर खुद ही आपको पकार जीमे। मैं सारो कर निकल्यो, मने कियो, कुबेर जी महाराज, धरती पर कठई पाणी नी है, अगर थाने भी भूख प्यास लाग्योड़ी है तो एकाधो पीस जीम लीजो, जको सात जन्म की भूख भाग जाएगी। कुबेर जी कियो, मैं मन में विचार करियो रे, एनका का जीमर पछे कताक दिन जीवां। अत्ती बात कहता ही पाण शंकर भगवान मत्ते ही नीचो माथो कर जार पांडवा में बैठगा। पार्वता जी कियो जी, थे कहता ही जाओ, थाको थोड़ो ही केवे। शंकर भगवान कियो, दूजो कोई कोनी हो, म्हारे में बीत्योड़ी है ने, जर केवूं के बाकी थे हाल मठ में बैठा ही, मटर का करियोड़ा हो, थामे ठा कोनी की। हाँ, अब शंकर भगवान जार बैठे जर पार्वता जी काई करे। बी टाइम बे बीर याद रुक्मणी जी कियो, अत्तीदार तो केवे ने म्हे मोटोड़ा की हां, म्हे बिया हां, थारे पगां लागे कोनी। अब कियां भाई, थे तो थामे तो आ हुयोड़ी है, बाकी उतावळ मत कर, थारो ही नंबर आए बाहर। तो बी टाइम में भीम जी कियो, भगवान थे सगळा ने गेले घाल दिया, पण ओ किनियो तो बाकी है। ये कोई की करो जद वे। कुबेर जी महाराज कियो, बीरा अति दूर जार पछे म्हारे तो नींद पाछी जागी की, सपनो टूटगो भाया। कियो दादाजी, ओ सपनो तो हाँ पूरो पार घालनो पड़ी। तो बी टाइम के मायने कुबेर जी महाराज कियो, मैं पूरी धरती को भ्रमण कर लियो, बाकी पाणी मने कठे ही नी मिलियो। और मैं पाछो म्हारे सुमेर पर्वत पर ही आर बैठगो। और अब तो के भाई घंटा 2 घंटा के मायने वो जीवड़ो जाए के तीसा मरतां को। बी टाइम में भीम जी पछे एक वार्ता मैं और देखी के। भीम जी की आवाज सट गई तो सुणावे। अरे उतर धरा में भीम जी उठी रे बादली है जी, अबे मूसळारे धार बरसात पड़े रे, उतर खंडा में मियां उठगी एक बादली है जी, ओ जी। सतगुरु भगवान की जय हो। केवे उत्तरखंडा में एक उठी बादली और मूसलाधार मारो इंद्र झुरे हो। अरे 900 नदियां अर 89 नाला, अरे मारा ई कुबेर कुंड में पाछो नीर भरे हो। यान को बरसात बरसबा लागी, पूरी धरती पर जलउकाल ही जलउकाल। चारूं ओर देखां तो कठई पाणी पाणी नजर आवे, बाकी धरती तो कठई नजर ही नी आवे। और पाणी यान को चढ़बा लाग्यो कि मारे वो सुमेर पर्वत है ना, जका की केवे 50 कोस की हाइट है, यानी 50 कोस डीगो है वो। बीके ऊपर पाणी आयगो और मारे आसण पर पाणी आयो। मैं मन में विचार करियो, अति देर तो तिसा मरता मरबा की नौबत ही, अब डूबर मरांगी, बाकी मौत बाकी है। तो बी टाइम के मायने मैं खड़ो होगो, तो पाणी और चढ़बा लाग्यो, जको मारे होठां कने पाणी आयगो। और एक दो ही घूंट ज्यों ही मुंडा में गई और पाणी बी जगह ही उतार दे दियो, पाछी आगे ऊंचो चढ़ियो नी हो। तो बी टाइम में मन में विचार करियो, अब खड़ा कतीक देर रेवां, वो पाणी कद नीचे उतरे। तो बी टाइम में भीम जी बी पाणी के मायने एक वार्ता मैं और देखी। क्यों आबा द्यो बाप जी। हाँ, तो काई सुणावे है। हाँ, चाय है ना, आपणे कथा पूरी यूं ल्याज्यो। नी, पूरी यूं ल्याज्यो, हाल बेगी बचे, थे पीवोला अर मेरे जो होला। अरे उण रे पाणी में एक आवे रे मगरमच्छ है जी। अबे अरे सुमेरा परी आय रे, उण रे पाणी में भी एक आवे रे मगरमच्छ है जी, हो जी। ए सुमेरा पर्वती आई अड़े ओ, ले तो लपेटा मारे। सामोई आवे, आवे भाई कोई बता रे कुबेरा थारो राम कठे रे। ये तो ही लपेटा मारे, हम आवे रे, आवे भाई। ओ जी। बोलो शंकर भगवान की जय हो। श्याम जी महाराज की जय हो। केवे उण पाणी में एक आवे है मगरमच्छ और आय मारे सुमेर पर्वत पर अड़े हो। अरे लेता लवेटो वो मारे सामो ही आवे रे, बता कुबेरा थारो राम कठे हो। मैं मन में विचार करियो, पाणी हूँ बच जावां, पण ओ जानवर खा जाए पक्को ही। वो मारे सामने आय खड़ो होयो है और मने कियो, कुबेर जी महाराज, मारी पीठ पर बैठो। अब डर लागे और बीकी पीठ पर बैठ्यो हूँ तो वो पूरी धरती पर मने घुमा रियो है, चारों ओर जलउकार ही जलउकार, कठई धरती नजर नी आई। और पाछो ल्याय पर और मने मारे सुमेर पर्वत पर छोड़ दियो। और बाद में वो मगरमच्छ कियो, बाप जी, अब थाने ई पाणी में कीं दीसे काई? तो मैं चारों ओर देख्यो, बीरा, मने तो इमें कीं नी दीसे। कियो महाराज, सही ध्यान करो। तो मैं दोबारे देख्यो, जद मने दो चार बड़ला का पानड़ा दीस्या। मैं कियो, बीरा, मने दो चार बड़ला का पानड़ा दीसे। कियो जी, सही देखो, इयां काई दो चार पानड़ा दीसे, आवळ ध्यान करो। तो फेर देख्यो तो पूरो को पूरो बड़लो दीख्यो है। और वो मगरमच्छ खुद के खुआ पर बैठा ही मने बी बड़ला के नीचे ले जावे, तो बी बड़ला पर बस मैं एक वार्ता और देखी। भीम जी कियो, सटके आबा द्यो बाप जी, थांको कांई स्वभाव भूलबा को, भूलो घणा हो। भूलबा को स्वभाव है ना, खोटो घणो हुया करे। कोई भाई गनायतां के मायने गियो परो ब्याई चारा में, बठे गियो जको ब्याई जी कांई आगे हलवाई हा, जको बे हलवाई हा, जको नवाड़ा ब्याई जी आया, जको बांके वास्ते बड़ा काढ़िया। अरे बड़ा भी सियाळा का मौसम में लागे ही स्वाद है। अरे वो आदमी बींकी जिंदगी में बड़ा पेल पोत जीम्या लाई। मन में विचार करियो, घरे चालता ही आपां ने एक ही बनवाणा है। ताजो जीमर सोयगो और सुबह जल्दी उठ रवाना होबा लागो। ब्याई जी कियो जी सिरावण कर जाइयो, कियो अब तो सिरावण थां ब्याण जी का हाथ कोई जीम आ गई। के घरे चालता ही बनवाणा, क्यों बठे गनायतां में ज्यादा खावे भूंडो लागे। घरे दाब काम आ गए। वो रवाना वेर घरे आयो जद बा बड़ा को नाम भूलगो, बाने केवे कांई है। घरे आर बी लुगाई ने कियो बे काढ़िए। बा कियो बे कांई? कियो बे काढ़ बे। बा कियो बस बे कांई दांत काढूं कांई? बिने रीस आई जो मुंडा पर ठोक दीनी। बा लुगाई कियो थाने शर्म कोनी आवे, मारे मुंडा पर ठोक दी, मारो होठ को बड़ो हुई ज्यूं। कियो बस ए काढ़णा है, ए काढ़णा है कियो। तो हाँ, भूल सुधार जी हो। तो बी टाइम के मायने कुबेर जी महाराज केवे, बी मगरमच्छ के पीठ पर बैठ और बी बड़ला के नीचे गयो तो बठे मैं एक इनकी लीला देखी। अरे उण रे पाणी में एक बड़लो तरी से है जी अबे। उणके पालणियो एक जोरी बंध्यो रे। उण रे पाणी में एक बड़लो ही देख्यो रे, देख्यो भाई। ओ जी। क्या कहना मीरा? उण रे पालणी हुई जोर बंध्यो रे। अरे उण रे पालणा में एक बाळो झूले, झूले भाई कोई। झूलत बाळो एक लीनी रे उबासी, ए जी अबे। अरे सारा जळ को श्रृंगार करे रे। पंडवा की बेड़ी सूं रो पार तो लंगावे रे। ओ लंगावे भाई। बोलो शंकर भगवान की जय हो। केवे उण पाणी में एक बड़लो दरसे और बीके पालणियो जोर बंध्यो हो। अरे उण पालणिया में एक बाळो झूले, एक बी पालणा के मायने बाळो झूलो, और वो बाळो झूलता ही पाण बी टाइम के मायने एक उबासी ली है, और बी उबासी में पूरो को पूरो धरती पर पाणी होने एक उबासी के मायने श्रृंगार करगो के। बी टाइम कृष्ण भगवान कियो, बापजी, मैं थाने पूछबा आया, ई धरती अर अंबर ने कुण बणाया? कठे तो कोई ने सूलडा बणाओ और कोई ने शिकारी बणा रिया हो। कठा की बात कठे ले जा रिया हो, मेन प्रश्न पर आओ, पॉइंट पर। मैं पूछां, ई धरती अर अंबर ने कुण घड़ियो के? तो बी जगह कुबेर जी महाराज ने तमोगुण आयगो, थोड़ी क्रोध आयगो। तो कांई ओरिजिनल बात बतावे रे, कांई बातां। अरे उण रे बाळा का कान्हा चरण में देख्या, अरे जी, अबे। ये तो चरण कान्हा थारा सूं मिले रे, उण तो बाळा का कान्हा चरण में तो देख्या। वाली बेड़ी संवरो पार लगावे रे, लगावेगी। बोलो भगत और भगवान की जय हो। केवे, उण बाळक का काना चरण में देख्या अर बे चरण कानूड़ा थारा हूं मिले। आप घड़ेर औरां ने कांई बूझे र क्यों तू आने घर घर लियां फिरे? सगळा काम ही तो थारा है। अर आ बिचारा ने तू झूठा लियां फिरे क्यों? कुण घड़ी है, कुण घड़ी है? बी टाइम के मायने कृष्ण भगवान रुक्मणी जी ने कियो, कांई रुक्मणी? कियो अब थाली बात है न मैं, रुक बीरा थोड़ो। थाली बात है न जकी मान ली नी कियो। आंके मायने तो सबना हूं बड़ा थांको ही नंबर आवे। तो बी जगह कुबेर जी महाराज ने थोड़ो सो तमो गुण आयोड़ो और कियो, बीरा और कांई कांई चीजां देखियोड़ो जकी बताऊंगी तने ओरिजिनल है। अति देर तो मैं तने केवो सपना की बातां केवूं, सपना की कोनी, ये तो मारी हकीकत में देखियोड़ी है। और कांई देखियोड़ी जकी तने कह दूं के। तो कुबेर जी महाराज कियो है। अरे 12 रे करोड़ में तो ब्रह्मा देख्या है जी, बठे 1600 अरे 16 करोड़ शंभु ध्यान धरे रे, 12 करोड़ में तो ब्रह्मा ने देख्या रे, देख्या भाई, हाँ जी। 1600 शंभु बठे ध्यान धरे रे, 9 रे करोड़ में तो दुर्गा देखी है जी। ये तो पांडु जुगो ही जुग राज करे रे, 9 करोड़ में तो दुर्गा ही देखी रे। अरे पांडु जुगो ही जुग भजन करे रे। दम कर जोड़ कुबेरो बोले, बोले भाई, अबे वेद व्यास ज्यारो ध्यान धरे ओ। अरे दम कर जोड़ कुबेरो बोले, बोले जी, ओ जी। बोलो भगत और भगवान की जय हो। केवे 12 करोड़ में ब्रह्मा देख्या, थे तो ये एक ही ब्रह्मा ने देख्यो, यान का मारा 12 करोड़ देख्योड़ा है। और 1600 शंभू बठे ध्यान धरे हो, अरे 9 करोड़ में दुर्गा देखी, थे तो खाली नौ दुर्गा देख्योड़ा हो गए, बाकी मारी इनकी 9 करोड़ देख्योड़ी है। और पांडु तो जुगो ही जुग भगवान का भजन करे हो, ये तो हर जन्म में भगत ही भगत बण्या है के। दमों कर जोड़ कुबेरो गावे, वेद व्यास आ कथा भणे हो, पांडवां की बेड़ी संवरो पार करे हो। बोलो भक्तों।